हम जानकी रहते हैं तेरे सीने में। आई मेरे सीने। मेरे सीने में। तो संगवारी हो, मैं अपन मम्मी ला फर्स्ट टाइम मसाज वाला करवात हूँ। तो ये बहिनी ना मोला पूछिस हे, "दीदी, आप गाना वाना गाथव का?" करके। तो ये रुपया ला देख के लगत रहिस कि मैं गाना वाना गात हूँ। बहुत झन ओइसे समझथे। का जी, अइसने बकबकाथन निको। हाँ, ये तो कइसना बकबकाथन आंटी? हमर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया था। तभे तो हमन सीजी देखे आए नहीं बेटू। यहाँ सब छइयां भुइयां देखे जा, सब झन जात हन ना। तो ये देखो संगवारी हो, सबके सब हमन छत्तीसगढ़ी पिक्चर देखे जात हन। तो देखो छत्तीसगढ़ के जनता कितना प्यार करथे अपन छत्तीसगढ़ी पिक्चर। तो देख के बताबो कइसे कइसे लगिस तेला। तो हमन रेडी हो गए हन, मम्मी और मैं। मम्मी, तो ये देखो, मोर से ज़्यादा मोर मम्मी खूबसूरत दिखथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। तो सुबह के समय संगवारी हो, और आज मैं बनाए हूँ मुठिया। ये फरा के बड़े रूप होथे और मोला जले वाला बहुत ही अच्छा लगथे। आप मन ला कइसना वाला मुठिया पसंद हे, कमेंट करके जरूर बताहू। चलो व्लॉग में आगे। जय जोहार संगवारी हो सब झन ला। देखा, ये झाड़ू हे, कांटा झाड़ू बोलथे एला। एला मैं, सब कोई जानत भी होहा बांधे ला। अब मैं बतात हूँ, अपन बहू ला नहीं जानता, है ना? त एका पहली पूरा अच्छा से खोलवा दिस पहली मम्मी। खोला, अब खोल के फिर एला कठिन करके ऐसे करके, है ना? ये ऐसे, ये दे कठिन कर दी। अब करे के बाद फिर एला, ये दे, अब एका, हाँ, ये आखिरी में करना है, ये दे, अतना छोड़ के, अब एक किनारे से ऊपर, एक किनारे से ऐसे पकड़ के, अब फिर ऐसे, ये दे, ऐसे तो मम्मी पास, ये दे, ऐसे, ऐसे घुमा, घुमा, एला पूरा लाइन से एला लेगना है, है ना? ये टूटत ले ना, छोटे भी हो रही है ना झाड़ू ना, तब भी से में नहीं होवय। हाँ, मतलब खियात ले है, छोटे बहुत ले है, चलथे ऐसी बाने में। कांटा बहरी के यही खावी। ये हाँ, ये ऐसे एला पकड़े से पकड़े किनारे किनारे ला, ये छोड़ना नहीं है, फिर वो सर ले निकल जाए। ये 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 एला ऐसे पकड़ के, ऐसे अरे वाह। ठेस देना, ये देखो, ठीक लाइन से। फिर एकर बाद एक उल्टा पकड़ के एक जो रस्सी छोड़े है ना, ओला झिकना है। ये देखो, ऐसे करके दे। और फिर एला ऐसे झिकना है, ऐसे पकड़ के, और फिर ये दे, ऐसे। अब एला पकड़ के दोनों ला ऐसे पकड़ ले, ये दे, पकड़ के फिर एला ऐसे घुमा के, ये दे, ऐसे जोर से, ये दो तीन बार ऐसे पकड़ के, ये तो जो कठिन पारे है ना आखिरी में, वो छोड़ के फिर ऐसे ये दे बांध दे। गांठ बना ले। गांठ बना दे। ये देखो, ये देखो संगवारी, बन गए मजबूत, मजबूत झाड़ू। ये ऐसे बनाते हैं। एला बढ़ाना है ऐसे। वाह, ठीक है। तो हमन रेडी हो गए हन, मम्मी और मैं। मम्मी, तो ये देखो, मोर से ज़्यादा मोर मम्मी खूबसूरत दिखथे संगवारी हो, कमेंट करके ज़रूर बताहू। तो रेडी हो गए हमन जाए बर, और मम्मी कुछ अपन छोटे छोटे पिक्स लेवत हे, और दोनों बाप बेटा ला छोड़ के जात हन। ये देखो, ये मन लेटे हे, तो मन ला नहीं लेके जात हन। हाँ, तो संगवारी हो, हमेशा सब अपन कपल कपल जाथे ना, लेकिन मैं और मोर मम्मी जात हन। और खास बात ये है, रुको, मम्मी ल बुला के बता दे, इधर आओ मम्मी। खास बात ये है कि मोला रास्ता नहीं पता और मैं मम्मी के भरोसा जात हूँ, और मम्मी पहुँचा पाथे कि नहीं, नहीं पता स्कूटी में ना मम्मी, पता है मम्मी? हाँ, पता है। खोज खोज के जाबो, पूछत पूछत जाबो, लेकिन तो हमर मन पास अभी है दादा, चलो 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 मम्मी। नहीं, अभी टाइम है 45 मिनट के, लेकिन हमन ला रास्ता नहीं पता ना, तेकर सेती हमन जल्दी जल्दी निकलत हन। मम्मी, मेरे लिए भी स्कार्फ रख लो, मेरे लिए भी। हाँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, मैं जल्दी से अपने एटीएम रख लेता हूँ और फिर निकलत हन। ले, सारे मोड़ दे। फोटो लिख के दीपा तो लाइक कर। दादा रे, वाकई में चरचर ले धूप हे। तो मम्मी ये टाइम में पैकिंग करत हुए। रुद्र, साइकिल नहीं चलाना हम लोग। मम्मी, मोबाइल को रखे ना मेरा। नहीं तो नहीं रखे। अच्छा, हम अच्छा। ओकर बाद सीधा बस स्टैंड जाहा, बस स्टैंड में पूछ लेहे गा। ठीक। चलो संगवारी हो, चलथन अउ मिलथन मॉल में। तो संगवारी हो, फाइनली खोजत खाजत हमन पहुंच चुके हैं, वो भी सुरक्षित। तो मम्मी अभी ही गांव घर के बेटी है, तो बताइस मम्मी, तो हमन पहुंच गए। अब चलो देखथन, बहुत ज़्यादा भीड़ है आज यहाँ, मतलब वही मूवी। तो देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ है। तो यहाँ सब छइयां भुइयां देखे जा, सब झन जात हन ना। तो ये देखो संगवारी हो, सबके सब हमन छत्तीसगढ़ी पिक्चर देखे जात हन। तो देखो छत्तीसगढ़ के जनता कितना प्यार करथे अपन छत्तीसगढ़ी पिक्चर। तो देख के बताबो कैसे कैसे लगिस तेला। हमर मन के तो टिकट हो चुके हैं और ये देखो यहाँ के थोड़ा माहौल और नज़ारा देखो, कितना भीड़ है। तो मम्मी मोर बहुत खुश है, काबर कि मन बहुत दिन बाद पिक्चर देखे बर आए हैं, वो भी छत्तीसगढ़ी पिक्चर है ना मम्मी। तो चलो हमन पहले अंदर जाते हैं, हमर मन के टिकट हो चुके हैं। बाकी तो सब छइयां भुइयां देखे बर यार, मतलब सोचो रे भाई, चलो अंदर चलते ना। तो चलत हे, ये देखो मोर मम्मी और हमन जात हन। दादी, अइसने बकबकाथन निपोर। कैसना बकबकाथन आंटी? हमर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया था। तभे तो हमन सीजी देखे आए नहीं बेटू। हाँ। चलो, अपन सीट ला देखना। तो ये दे मम्मी के सहेली मन भी इहें जगह मिल गए हैं। नंबर हमर 5 और 6। N, N, N। N, हमारा H। तो H वाले में जाओ। नहीं, देखो, ये लाइन में ना H लिखाए रहिथे। तो संगवारी हो, इंटरवल हो चुके। मम्मी, कैसे लगा पिक्चर? बहुत मजा आथे। शुरुआत के गाना में तो मैं रो डले रहे हूँ, छइयां भुइयां, वही पुराना गाना में। बात रहिस हे, ओकर से भी अउ अच्छा। बहुत अच्छा लगा थे। सबले बढ़िया, देखना चाहिए। भयानक भीड़ है संगवारी। ऊपर भी बहुत ज़्यादा भीड़ है, तो चलो इंटरवल है, कुछ लाया जाए। तो यहाँ पे संगवारी हो, पिक्चर समाप्त हो चुके हे और हम सब अब घर जात हन। तो सब दाई मन के घुटना पिरावत संगवारी हो, बैठे बैठे, लंबा पिक्चर रहिस तो। तो पिक्चर खत्म हो गए, अब हमन निकलत हन और भीड़ देख सकते हो कितना ज़्यादा भीड़ है। बहुत मज़ेदार पिक्चर है। कैसा लगा मम्मी? बहुत अच्छा लगा पिक्चर। तो चलो चलते हैं। तो संगवारी हो, मोला तो पिक्चर बहुत ही अच्छा लगिस हे। मतलब जेन दीपक के एक्टिंग है ना, जेन कार्तिक बने हे, ओकर एक्टिंग बहुत अच्छा लगिस। सबसे पहले वो रील में, एक सॉन्ग में आए रहिस हे और ओवरऑल मूवी थोड़ा सा लंबा रहिस हे, थोड़ा सा लंबा रहिस, लेकिन बहुत अच्छा रहिस हे। लंबा रहिस हे, लेकिन वो अच्छा है, बहुत अच्छा। एंडिंग बहुत अच्छा रहिस ना मम्मी? हाँ, सब बढ़िया। मतलब कई पिक्चर के एंडिंग अच्छा नहीं रहे ना, तो एकर जेन आखिरी ना, सब देख सकते हैं। एकदम पारिवारिक, राजनीति पर भी बोले, बहुत अच्छा। तो चलो चलथन संगवारी हो अब घर, काबर कि जाके खाना बनाना है, सब आदमी मन ला छोड़ के आए। मम्मी, बाय। तो देखो संगवारी हो, और कौन कौन एकर मूवी देखे हो, कमेंट करके जरूर बताहू। और ये कौन हरे, तेन ला भी मोला कमेंट करके जरूर बताहू। तो चलो चलथन। तो संगवारी हो, मैं अपन मम्मी ला फर्स्ट टाइम मसाज वाला करवात हूँ। तो ये बहिनी ना मोला पूछिस हे, "दीदी, आप गाना वाना गाथव का?" करके। तो ये रुपया ला देख के लगत हे कि मैं गाना वाना गात हूँ, बहुत झन ओसे समझथे। बट मैं बताया नहीं, वीडियो बनाता करके दो। तो चलो, मोर मम्मी अब मसाज कराने वाला है। बहुत मना करत रहिस नहीं कराऊँ करके, लेकिन मैं बोले नहीं, चलो मम्मी, मैं कराऊँ। निकाल दो मम्मी, कुछ नहीं होता, नहीं दिखेगा। कोनो नहीं कहा, मसाज हो दे। देखो, मम्मी करा रही है मालिश मसाज। तो संगवारी हो, मूवी देखत देखत 7 बज चुके हे, लेकिन एक होथे ना, बहू ला प्रेशर रहिथे, मतलब पापा भानु मन भी पहुँच जाही, तो जल्दी जाके फिर मोला खाना वाना भी बनाना है। मैं पहले सोचे रहूँ कि सब्जी बना के आ जाऊँ, बट उतना टाइम नहीं मिलिस हे और मम्मी के भी मसाज चलत हे। पूरा देख दुखा के हमन अपन गाड़ी ले बर भी आ गए हन। अब सीधा घर निकलना है, कुछ खाए पिए के तो टाइम नहीं है। तो देखता हूँ अपन गाड़ी कहाँ रखे हूँ। अच्छा, तो मोर मम्मी ला ज़्यादा याद है गाड़ी कहाँ रखा है करके। चलो संगवारी हो, घर पहुँच के मिलथन, तब तक ले बाय बाय। तो संगवारी हो, हमन मूवी देख के घर पहुँच गए। दादू इधर आओ, पापा तुम्हारे लिए क्या क्या लिए हैं बेबी? तो संगवारी हो, एमन ह खाए, दोनों बाप बेटा का बना के खाए हो? मैगी। एमन मैगी खाए हे। और ये पूछत हे कैसे पता चला करके। पापा लिए हैं जाके? किससे गए थे? पापा गए थे तो नहीं। तो चलो संगवारी हो, मैं चलता हूँ किचन में बनाना। तो अभी चढ़ा डले हूँ चावल बर मैं हा पानी, और मम्मी से आज अपन बर हलवा बनवाए रहे हूँ। तो चलो संगवारी हो, मैं काम बूता करता हूँ, तो बाद में मिलहूँ कल सुबह। तो संगवारी हो, आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, ऐसे है कि अभी बहुत ज़्यादा बारिश होथे पखांजूर क्षेत्र में, पूरा मोर घर में भी नमी आ गए हे और मैं ये व्लॉग भी शूट नहीं कर पाए रहितेंव। का हे, आज ले दे के मोर बेटा थक हार के सुते हे ना, तो ये लास्ट के एंडिंग ला मैं करत हूँ। और दिन भर इतना बिजी हो जाथे कि वाकई में व्लॉग नहीं बना सकूँ मैं हा। और ये व्लॉग हरे गर्मी के, जब मम्मी और मैं गए रहेन पिक्चर देखे बर, जब वहीं रहे हन तब के हरे, बट अभी तक डाल ही नहीं पाए रहे हूँ। हर व्लॉग में बतात हूँ कि सब पुराना पुराना व्लॉग मन ला अभी डालत हूँ करके। और अभी आप मन ला देख के लगत होही कैसे काहीं नहीं पहने हो करके, तो कान के ला मोर बेटा निकलवा देथे, काबर कि कान पकड़े पकड़े ही ओह सोथे। और गला वगैरह के ला मैं जैसे स्कूल से आता हूँ ना, तो रात को सोए से पहले निकाल देता हूँ। तो अभी रात के बजत हे 10, तेकर सेती मैं अभी कुछ नहीं पहने हूँ, बिंदी विंदी सब ला निकाल दे हूँ। तो संगवारी हो, ये तो रिहिस आज के वीडियो। और नया संगवारी मन हो तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब करो। बहुत दिन से वीडियो नहीं डाल पात हूँ ना, तो मोर चैनल बहुत डाउन हो गए हे। और पता है मोला, जब कोई भी चीज़ में कंटिन्यू नहीं रहिबे तो वो चीज़ डाउन हो जाथे करके। लेकिन आप मन के सपोर्ट के ज़रूरत है संगवारी हो, मोर पास समय बिल्कुल भी नहीं है। आप मन के सपोर्ट रही तो मैं आगे बढ़ूँ, धीरे धीरे कोशिश करहूँ बनाए के। और फिलहाल तो मैं घर से भी थोड़ा सा परेशान हूँ। और ऐसना टाइप के पीछे बैकग्राउंड में दिखत होही पूरा नमी नमी वाला, मतलब 13-14 दिन तक यहाँ इतना पानी गिरे है ना कि पूरा घर के निचला हिस्सा पूरा भीगे रहा है, गीला रहा है, सीपेज मार मार के। तो बहुत परेशानी में रहे ल पड़िस हे। और बहुत झन मन के सवाल रहिथे कि मैं ये क्वार्टर ला, ये घर ला काबर नहीं छोड़त हूँ, मोर का मजबूरी करके। बहुत जल्द ओकर ऊपर वीडियो बनाहूँ और आप मन रीज़न बताहूँ आप मन ला कि मैं काबर नहीं छोड़त हूँ। बहुत झन मन बोलथे कि इतना का कंजूसी, इतना कमात हो तो अच्छा घर में काबर नहीं रहो, ऐसा वैसा करके। मोर बेटा भी बोलथे, इतने पुराने घर में, टूटे फूटे घर में क्यों रहते हैं मम्मा करके। तो ओकर रीज़न मैं ज़रूर बताहूँ आप मन ला, बहुत जल्दी बताहूँ संगवारी हो। तो ये तो रहिस आज के वीडियो, और मया दुलार देत रहिहू भाई, और मिलहूँ आप मन से नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।